जोहार जय छत्तीसगढ़ संगवारी हो, अभी हमन जाथन रिसेप्शन में, है ना, एनिवर्सरी में जाथन। बड़ी मम्मी बड़े पापा के आज 40 साल के एनिवर्सरी, 40 साल के शादी के सालगिरह मनाथे। तो चलो चलथन, वहीं पहुंच के मिलथन आप मन से। बहुत जल्दबाजी में हन। का बर्थडे है? ये ना, कुमकुम दीदी बर्थडे। कुमकुम। बड़े पापा के 40वां शादी सालगिरह मनाते हैं। आप मन भी बधाई दे दूंगी। हाँ, ये दीदी के भी शादी के सालगिरह हरे और भैया मन के भी शादी के सालगिरह हरे, बड़ी मम्मी बड़े पापा के भी शादी के सालगिरह है और कुमकुम के बर्थडे भी हरे आज। बहुत जबरदस्त। आइए, आप अब अगली कड़ी में मैं अपने बेमेतरा में महाजन निवास के मुखिया हमारे पिताश्री एवं माता जी का आज 40वां वर्षगांठ है। विवाह परिणय बंधन में बंधे हुए सफल 40 वर्ष हो चुके हैं। मेरे मम्मी पापा का माँ परमेश्वरी की असीम कृपा रही कि माँ परमेश्वरी ने हमें हमारे मम्मी पापा, माता पिता की छत्र छाया में अभी तक प्रदान की है। और मैं माँ परमेश्वरी से यही कामना करता हूँ कि उज्जवल भविष्य के साथ माता पिता की यूं ही हमें हमारे ऊपर छत्र छाया बनी रहे। इन्हीं अभिलाषा के साथ आइए पूरे महाजन परिवार के मुखिया। चलो संगवारी हो, आज आप मन ला ले चलथंव एक ऐसे फैमिली में जेला बेमेतरा के लिए मिसाल माने जाथे। बहुत ही अच्छा फैमिली, जैसे आप मन हमर फैमिली पसंद करथो ना, वैसे ही ये एखर मन के फैमिली ला भी बहुत ज़्यादा पसंद करे जाथे। बेमेतरा में दो तीन परिवार ऐसे हे जिन मन संयुक्त परिवार में हे, वो आज भी बहुत ही अच्छा तरीका से अपन जीवन यापन करथे। मतलब इतना झन रहे के बावजूद इतना हंसी खुशी, इतना मस्त मेल जोल सबके रहिथे। तो यहाँ पे बड़ी मम्मी बड़े पापा की एनिवर्सरी रहिस हे, तो दोनों झन एक दूसरा के गला में हार डालत हे, जयमाला, मतलब शादी वाले दिन ला याद करके ही सेलिब्रेट करे जाथे, है ना। आप मन तो जानते हो, एक दूसरा ला रिंग भी पहनाइस हे। बहुत ही अच्छा लगिस हे, कितना खुश लगत ना बड़ी मम्मी बड़े पापा मन ह। ये मन अपन लाइफ में इतना ज़्यादा मेहनत करे हे। एक जमाना रहिस हे कि बड़े पापा ह मार्केट में नींबू बेचे, और आज भी नींबू वाले के नाम से ही जाने जाथे। और नींबू बेच बेच के ही अपन पाँच झन बच्चा मन ला कैसे बड़े करिस हे, पालिस हे, पोसिस हे, पढ़ाइस लिखाइस हे, और आज ये काबिल बनाइस हे कि इतना सुंदर घर हे और एकदम मतलब अच्छा फैमिली हरे। दीदी भैया मन के भी एनिवर्सरी रहिस हे, तो दीदी भैया मन भी एक दूसरे ला जयमाला डालत हे। बहुत अच्छा लगिस हे, डांस वांस करे हन, मतलब अच्छा खासा परिवार हरे, आप मन समझ सकत हो, देख के ही पता चलत हे। तो बहुत ज़्यादा मेहनत रहिस हे बड़ी मम्मी बड़े पापा के, तेखर वजह से ना मतलब दीदी भैया मन ह सब कोई बहुत ही ज़्यादा रिस्पेक्ट करथे अपन मम्मी पापा के, काबर कि स्ट्रगल ला देखे हुए हे अपन आँख से, तो हम बच्चा मन ला भी थोड़ा एहसास होथे ना कि कितना मेहनत करे हे हमर मम्मी पापा मन ह करके। तो यहाँ पे सब कोई एक दूसरा ला गिफ्ट देत रहिस हे। यहाँ पे भैया दीदी ला बुके देथे, तो मैं बोलत हूँ कि प्रपोज करो ना भैया करके। भैया वैसे तो जेठ जी लगथे मोर रिश्ता में, लेकिन मोला ऐसे कभी नहीं लगिस हे, मोला हमेशा अपन बड़े भाई के तरह ही लगिस हे। सब वो तीनों भैया मन ह मतलब बहुत अच्छा से बात करथे। केक कटिंग होइस, ओकर बाद एक दूसरा ला सब कोई केक खिलाथे। और फिर गुड़िया के बर्थडे भी रहिस हे, कुमकुम जो बड़े भैया है ना, राजू भैया, आदरणीय राजू भैया, समाज में बहुत ही अच्छा नाम है भैया के और हमेशा अग्रणी रहिथे हम देवांगन समाज में। तो यहाँ पर ये जो दीदी है, सबसे बड़ी वाली दीदी हरे, मतलब बड़ी मम्मी बड़े पापा के बड़े वाली गुड़िया हरे। तो यहाँ पे भैया मन भी अपन मम्मी ल गिफ्ट देथे, मम्मी पापा ला। तीन झन बेटा बहू हे, तीनों झन एक एक करके गिफ्ट दिस हे, आरती पूजा करिस अपन मम्मी पापा मन के, सब कोई अच्छा से सेलिब्रेट करिस, केक वेक खिलाइस हे। ओखर बाद फिर सब कोई जितना भी गेस्ट आए रहिस हे, ओमन भी गिफ्ट देत रहिस हे। तो यहाँ पर सब हमन भी गिफ्ट देवत हन। पापा और रिया बाबू ल नइ लेगे रहेन, काबर कि बाबू ह परेशान करथे, वीडियो शूट करन नइ दे। और बोले हंव ओला, "चल बेटा बर्थडे में" करके, तो नइ गिस। हमन ह डीसी के बारात गे रहेन, मतलब बारात नइ गे रहेन, ओखर गाँव गे रहेन, वहीं से हमन ह लौटते हुए यहाँ आए हन। तो जल्दी फटाफट से साड़ी वगैरह चेंज करेंव, जैसे रहेंव वैसे फटाफट से फिर यहाँ पहुँच गेन हमन, काबर कि यहाँ के लिए भी लेट होत रहिस हमन ला, तेखर वजह से। तो यहाँ पे हमन भी जो भी गिफ्ट वगैरह लेगे रहेन ना, बड़ी मम्मी बड़े पापा कुमकुम के लिए, और एक दीदी है रजनी दीदी, ओखर भी एनिवर्सरी रहिस हे, तो सब झन के लिए गिफ्ट लेगे रहेन, ओला भी पकड़ाथन हमन ह। हाँ, ओखर बाद फिर डांस होही, देखो आप मन ह आगे। मतलब ना, हम साथ साथ फिल्म है ना, ओखरे जैसे लगथे इखर मन के घर के जो मेंबर मन हे, जो इखर घर के हे ना, तेन वैसने लगथे देखबे त। तो यहाँ पे ना जो मंझली वाले दीदी भैया रहिस हे, ओमन ह पूरा फैमिली फोटो गिफ्ट करिस हे, तो बहुत अच्छा लगिस ये वाले फोटो ला देख के भी। और आप मन बताहू कि आप मन ला कैसे लगत। मोला तो मतलब ना बताए में इतना खुशी होथे, तो जब मैं वहाँ गे रहेंव तो कतना खुशी होइस, ओला एक्सप्लेन मतलब अपन मुंह से ना मैं कर नहीं पात हूँ, है ना, अपन जबान से। तो यहाँ पे मम्मी के साइड में जो खड़े हो घनश्याम भैया, यहाँ के भाभी हरे, घनश्याम भैया ये हरे, मतलब बहुत ही अच्छा प्रतिष्ठित इंसान हरे, समाज के प्रति हमेशा अग्रणी रहिथे, बहुत ही अच्छा कार्य करथे और बहुत अच्छा रिस्पेक्ट से बात करथे सबसे, बहुत अच्छा लगथे। हमन भी मतलब बहुत इज्जत हे इखर मन के। और यहाँ पे पूरा समाज के हरे, जो देवांगन समाज के मन आए रहिस ना, ओमन भी एक साथ सब गिफ्ट देथे। बड़ी मम्मी बड़े पापा के 40वां सालगिरह रहिस, तेखर सेती 40 लिखा है केक में। और सब कोई एक पूरा देवांगन समाज के मन आए रहिस हे, सेलिब्रेशन में बुलाए रहिस हे सब कोई ला। तो यहाँ पे केक कटिंग करत हे। सभी देवांगन समाज के आदरणीय सभी सज्जनों को, आप सभी से विनती है कि सभी लोग नजदीक आ जाएं और केक कटिंग यहाँ पर हो रहा है, सभी लोग जोरदार तालियां बजाएंगे। Happy birthday to you. और साथ में हैप्पी एनिवर्सरी भी भाई, दोनों। अरे, अरे। अरे, अब बाबू को भी खिलाओ ना। बाबू को भी खिला रहे हैं ना, आ करो बच्चे। हाँ। गुलाब को दे। वाह भाई, तालियों का साथ देंगे, साथ देंगे तालियों में। ऐसा सुंदर सा घर बनाएंगे। सजाएंगे। बहुत ही प्रतिष्ठित और हमारे बड़े भैया हैं, और किस तरह से एक परिवार को चलाना चाहिए, किस तरह से समाज को चलाना चाहिए, समाज के लिए जैसा कि उन्होंने नेतृत्व किया है, काबिले तारीफ है। तो मैं चाहूंगा कि एक बार आप हमारे राजू भैया के लिए भी जोरदार तालियां बजाएं। और ईश्वर से, माता रानी से हम यही प्रार्थना करते हैं कि आप हमेशा ऐसे खुश रहें, आपका परिवार हमेशा खुश रहे और आप ऐसे ही निरंतर प्रगति के पथ पर आगे बढ़ते रहें। डांस देखा होगा, लेकिन आज पूरा सामाजिक रूप से जितने भी हम मौजूद हैं, पूरे सब के सब डांस करेंगे। कितने लोग तैयार हैं? सब तैयार हैं, हाथ उठाएंगे। जहाँ भी हैं, सब तैयार हैं। ठीक है, ये बहाना कम से कम भाग पर है। बिल्कुल, बिल्कुल, नहीं तो कपल पर बने सब गाना लगवाओ। संगवारी हो, ये वाले जो वीडियो है ना, एमा मैं बताए हूँ कि बड़े पापा ह कैसे नींबू बेच के अपन बच्चा मन ला परवरिश करिस, अपन बच्चा मन के पढ़ाई लिखाई करके। तो आप मन बिल्कुल भी निगेटिव वे में मत लू, काबर कि मतलब ओखर जो पहली के स्थिति रहिसे, ओला बता के तेहा सबला ये करत हस, ऐसे करके बिल्कुल भी निगेटिव वे में मत लू, काबर कि मेहा सिर्फ ओखर मन के ना जो पहली के स्थिति रहिसे, वो आज जो मेहनत करके बने ना, ओखर बारे में बताए हूँ। तो बस यही बताना रहिस संगवारी हो आप मन ला। आज भैया मन के खुद के एजेंसी है, पतंजलि के है शायद, और छोटे वाले भैया के जॉब भी लग गए है, तो बहुत ही अच्छा परिवार हरे। तो चलो आगे आप मन वीडियो ला एंजॉय करो। इखर परिवार ला देख के तो ये सीख मिलथे कि एक साथ परिवार में कैसे रहना चाहिए। आप मन ला भी अच्छा लगत होही परिवार ला देख के। और हाँ संगवारी हो, हमन ला ना हमेशा अपन माँ बाप के रिस्पेक्ट करना चाहिए, काबर कि ओमन ह हमर जिंदगी के वो अनमोल रत्न हरे, जेकर तुलना कुछ भी चीज़ से नहीं करे जा सके। तो हमेशा हमन ला अपन मम्मी पापा के रिस्पेक्ट करना चाहिए, हमेशा केयर करना चाहिए। हाँ, यही सीख मिलथे ये सब वीडियो ला देख के। आप मन ला भी अच्छा लगत होही कि देखो दीदी मन ना यहाँ पे कुमकुम तिलक लगा के अपन मम्मी के लिए, पापा के लिए इतना सुंदर गाना गाइसे। एमन बहू बेटी सब शामिल हे एमा। तीन झन बहू हे, दो झन बेटी हे। जो नीला साड़ी हे और पिंक साड़ी वाली हे ना, वो दीदी हा बेटी हरे, ओमन दोनों झन। और ये जो तीनों दीदी हे ना, नीला साड़ी पहने, ये वाले नेवी ब्लू कलर के और पिंक कलर के और ये येलो कलर के, ओमन बहू हरे। तो बेटी और बहू में वाकई में कोई फर्क नहीं समझिस हे। बड़ी मम्मी भी हे, बहुत ही अच्छा लगिस हे, बहुत अच्छा से ये संभाल के रखे, आज तक भी मतलब चलत हे। ये बहुत बड़े बात हे। संयुक्त परिवार में कैसे रहना चाहिए, ये सब सीख मिलथे इखर मन के परिवार ला देख के। तो चलो संगवारी हो, आगे आप मन भी सेलिब्रेट करो, देखो, है ना, मतलब एंजॉय करो, सेलिब्रेट तो नहीं कर सको, वीडियो ला देख के ही एंजॉय करो आप मन भी। बारिश इतना ज़्यादा होत रहिसे, एकदम बारिश होत रहिसे वो दिन। संगवारी हो, घर आ गए ना, इतना ज़्यादा थकावट लगत हे, काबर कि आज सुबह से ही पूरा मतलब ओकेशन में ही समय निकल गए। इतना घूमे हन, बारात गे रहेन, ओकर बाद फिर वहाँ से आए के बाद एनिवर्सरी पार्टी गे रहेन। तो हो सकी तो एनिवर्सरी के वीडियो आप मन ला पहली मिलही और बारात वाले वीडियो हा नेक्स्ट वीडियो में मिलही। तो काबर मारत हस? तो आज के वीडियो ह इसने छोटे मोटे रहिसे, आप मन ला पसंद आए होही त लाइक जरूर कर देहू, कमेंट करके बताहू कैसे लगिसे और शेयर कर दू अगर अच्छा लगी त, और चैनल में नवा सब्सक्राइब कर दू। मिलथन नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए बाय बाय, टेक केयर, जय जोहार, जय छत्तीसगढ़।